वो काला अंते तंते देखही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले सबो सामान ठीक हे महाराज, अब ले माता जी ल बलाव। तब सती माता के दर्शन करे हे रावण, पार्वती ल तो देखे नहीं रहा। हाँ, कथा भागवत में बइठना हे कि एक माता 16 श्रृंगार करके पहुंचे लग गे। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़कहां वो, गंगा जल छिड़कहां। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़कहां वो, गंगा जल छिड़कहां। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारंव वो, जमुना पाँव पखारंव। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, यमुना पाँव पखारंव वो, यमुना पाँव पखारंव। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती जइसे रावण देखिस हे, रावण कहे लग गे रे, हाँ, ये महल अति सुंदर हे, अगर ये महल लंका चले जाए ना, त लंका शोभायमान हो जाए। अब अगर ये जजमानी लंका चल दे, त लंका के भाग जाग जाए, कहाथे। देख, कथा पढ़े ला आए हे, वो कहाँ? शंकर जी घर। अब जतका जुवार ले आए हे, त जे घर के उद्घाटन में आए हे, वो घर में नियत गड़ा दिस, अउ जे उद्घाटन करवाथे, ते जजमानी बर नियत गड़ा दिस। कइसे? अइसने बाबा ला कते बल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा पढ़े बर गांठ जोड़ दिस, अउ गांठ जोड़िस अउ कथा शुरू हो गे गा। रावण के मन हा तो एती थोरे लगे हे, वो तो महल ल देखे अउ जजमानी ल देखे, अउ कथा शुरू। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलहुया, बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? अब देवता हे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो, अउ समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा मोर आशीर्वाद, तोर घर में हमेशा मोर निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फायदा नइ रहतिस ते दान थोरे करतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रिंस साहब। सुंदर रावण कथा पढ़त हे, पार्वती अउ शिव जी गांठ जोड़ दिस अउ कथा शुरू हो गे गा। हाँ, लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। सेठिन, एती ल देख ना, वो कथा शुरू हो गे। अंते ल देखथस। ए डहर ला देखो, अंते झन देखो। त गा। हाँ, फेर चावल फूर धरइस गा। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसाद दिया गया। राजा प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती राजा ल बड़ा दुख हो गे। राजा कथा करवइस, सत्यनारायण के प्रसाद खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन। अब चलो आरती कराओ किस। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्तजनों के संकट, दासजनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्तजनों के संकट, दासजनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। हाँ, घंटी संग बजाए लग गे, आरती पूजा होइस, प्रणाम करिन, बइठारिन, अउ उहाँ चावल फूल धरा दिस शिव जी अउ पार्वती। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, उही त असली। ब्राह्मण दक्षिणा, शंकर जी कहे लगे, रावण, अउ मोर घर कथा पढ़े ला आहे जी, एक लोटा पानी रुकोथे तेल मन इच्छा वरदान दे देथंव। अब ते त कथा पढ़े हस, बोल का चाहिए तेल बोल। रावण कथे, त मांगहूं तेल देबे महाराज? त लबरा समझे हस रे, अतक दिन ले तोला नी दे हों का? कइसे? का मांगबे त मांग ले किहिस, फेर देबेच न महाराज, हव मांग। अइसे किहिस गा। तब तो रावण ला अवसर मिल गे, कहे लग गे भोलेनाथ, हाँ, ब्राह्मण दक्षिणा म नहीं, ये महल ला दे दे मोला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में ये महल ला दे दे। शंकर जी कथे ये ले, पार्वती कथे हट तोरे अजरहा बाम्हन किहिस। अउ इहाँ म ओकरे उद्घाटन में उही ल मांगही दई, अउ यहू देवइया देतिस ते 5000 दे देतिस। अब महल ला देतिस, उसने कते बाम्हन ला बलही गा, उसने ला। अब ये आवास मकान देथे सरकार हा, कइसे? कइसनो करके बनाओ, सबके घर पक्की हो जाए कहिके। अब मिला जुला के अउ बनात हस, कइसे? अब पंडित देवता ल उद्घाटन में बलाबे, अब ब्राह्मण दक्षिणा में आवास ला मोला देव कही त दे देबे? कपाट बेड़ी ल देव रे, ये बाम्हन ल गड़िया। त कते दिही गा? लेकिन शंकर जी दे दिस ददा, शिव जी दे दिस, ये ले, पार्वती घुसिया गे। अब पति दे हे त पत्नी ल देना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत ही, हाँ, खुश हो गे रावण हो रे, ब्राह्मण दक्षिणा महल मिल गे कहाथे। कइसे? अब भुर्ची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे कर खंगे छे कर रोना परे ते का। अब सबो ला त मांग डारिस अउ का। शिव जी कथे, ब्राह्मण दक्षिणा ल तोला दे देंव, त भुर्ची दक्षिणा ल नी दूं जी, तोर इच्छा से मांग। भुर्ची दक्षिणा ये डेंजर वाला हे किहिस रावण। ये महल ला दे दे, फेर ये अउ खतरा वाला। अरे कहीं वाला होय, मांग चल। हाँ, पार्वती कथे, एकर का ठिकाना हे दई? एला काला मांगही न काला, काबर वो तो देख डारे रहय ओकर नेत घात ला। वो जतका जुवार ले कथा पढ़े ल गे हे, ततका जुवार ले वो पोथी पुराण ला थोरे देखे गा रावण हा, वो महल ला देखे, अउ पार्वती ला देखे। अउ एक ठन ला देखे तेल मांग डारे हे, अब कति जही न कति। पार्वती के मन में डर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, भुर्ची दक्षिणा म न महाराज, हाँ, ब्राह्मण दक्षिणा म महल ला दे दे, अब भुर्ची दक्षिणा मांग ना जी, दे देबे महाराज कथे, हव, क्रोध तो नी हो? नी हो जी, मांग। ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अउ पार्वती में, हाँ, भुर्ची दक्षिणा में ये पार्वती ल दे दे किहिस गा। शिव जी कथे ये ले किहिस, अउ गांठ ल हेरिस अउ रेंगते रेंगिस गा। पार्वती रोए शुरू कर दिस, माली, आ ते मोला भुर्ची दक्षिणा म दे दे माली, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोला। हाँ, हाँ, कहिता माता मन अब्बड़ रोथे गा गा के। बिसरे दुख ल जोड़ जोड़ के रोथे। ये टिपेच म रथे आंसू। इही ही कहिते पलल ले बांधा फूट जाय। हमर मन के सुखर्रा पर गे, हाँ, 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 कभी तभो नी निकली। छोकरा मन के ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू च नहीं है काला रो। अब माता मन ल ओखी चाहिए, ये टिपेच में रथे आंसू। इही ही कहिते पलल ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहाथे, कहाँ जाथे वो? हैं? एको झन नी रोहे वो। आंखी ले आंसू बहाथे ते हा। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना। अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना। स्वाद में कइसे हे कहा? हे नहीं। अब दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हंव। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के ल थोरे चांटबे यार। अब हमन ला चांटे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उधार जादा था। ये खुश हो गे, हमर वाला कथा हे रे कहे। नंदी हे, हमरे वाला, हमरे परिवार वाला ही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो आगे, मतलब शिव जी आगे, समझ गे। ता जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया। ता हमन शंकर जी ल बलात हन, एमन पोपट ल बलात। अउ उहाँ जड़म जड़म जमाना हे दई दई। ता जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया। इधर आते हो का? जब यमन तो चल दिन का? ओतकी जुवार ले उनकर रजिस्ट्री रहिस हे। अब नहीं आए तो इधर आओ, का कने डटो। तुमन ला आही? अब हम का जानन दादा, हम चल दिन कहा था। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया रोए लग गे, है नी, भुरची दक्षिणा म पार्वती ल दे दिस गा शिव जी। अउ शिव जी रेंग दिस, रावण कथे ई मौका ल मौका हे, ये नी देंव रे कहि दिस, गड़बड़ हो जाही, हाथों से चल दिही। तब खसरंग ले हाथ ल डारिस महल के खाल्हे में, अउ काला म सुद्धा उठा दिस ओला ददा। अब रावण लेगे जात हे कहाँ? लंका। भीतरी म पार्वती रोवत हे, रोवत रोवत भगवान ला आराधना करे लगे। कोन ला? नारायण ला। प्रभु कृपा कर देते, अगर रावण मोला लंका लेग जाही ना, त रावण के मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा कर, कइसनो करके दया कर, मोला छोड़ा दे, कहि भगवान ला आराधना करत हे। ता, है नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। मात स्वामी सखा हमारे। ये ताली बजाओ, मोबाइल धरे के मन स्विच ऑफ कर। वो तरी डहर अइसे गड़िया हे ना, समझ जाओ, मैसेज करत हो। अब तरी डहर थोरे कीर्तन होथे रे भाई, एती होथे। अब अइसे करे हे मतलब समझ जा, वो टाइपिंग करत हो। अब घर के मन तो जानत हे का कथा सुने रहा हे कहिके। वो समझ गे मोला कहाथे कहिके। हाँ, वो मुड़ी ल टांग दे, हम कहीं नहीं जानन दई कइसे। मैं अब्बड़ जुवार के देखत हूँ ओला। हाँ। भोरा मत रबे, मोर सब डहर नजर रथे, कथा बोलत कई झन कब। तुंहर गांव के राउत गरवा चरत हे, मैं आदमी चरत हे। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। कोन का करत हे, वो सब नजर में रथे। हव, एती ल देख के बोलत हों ना, समझ जा। ए डहर के, अब एती ल देख के बोलहूं, तुमन समझ जाहू, एती के। ता, आओ, एती ल देखहूं, तुमन समझ जाहू, ए हाथ डहर के। अब मैं उच्च ल देख के नहीं कहंव, काबर उच्च ल देखबे त कान खाए सही लागथे। अब वो टंग ल उठ के घर रेंग दिही, मोरे घाटा हो जाए। अब वो समझ जाए, बात अतका हे, काफी, वो समझ गे। सुकुरदुम हो गे हो। हाँ, ए दारी अउ उसने करबे ते दारी अंगरी बताहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच। ताली बजान वो डिस्को हे। सबला ताली बजान। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। हाँ, उधार बता दे, सरपंचिन बइठे हो, पाछू वाली ल बता। वो जटा तीर में ओधे शंकर जी डहर। हमला थोरे देखे दई, हमन तो भात कम हन कहात। ताली ल बजाओ। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। झन बो पाप के बिरवा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लगे, प्रभु कृपा कर देते, ये रावण के चुंगल से मोला छोड़ा देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आराधना करत हे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। आसन डोले लगे भगवान नारायण के, शेष के सइया म सुते 1000 मुड़ी के सांप। इति देखना हो, सांप निकले। अंतेल देखथस, बड़े जान सांप, 1000 मुड़ी के सांप भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी जी चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोड़ हाथ लगड़े कराओ कहात ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमर राव किली बिली या, रात भर नहीं लगड़ाए गा, ले भाई आराम कर के। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ाय ल गे देखत रह। कमाए धमाए रबे, खाए के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए के। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना। अरे हे न वो, संगत साथी में बइठे लागथे। हेरी दिही तउ सुत जथे। खाए ल नहीं देस या कथे, लइका ह रोवत हे, नहीं देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। ओला खाए चला नहीं देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी में, जे पति जूठा परसादी में भोजन पात हे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। हाँ, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किही त मंदवा के थोरे केहों बबा, वो तो कुकुर नी खाय ओकर। ते शराबी के जूठा ल दे देना, अइसे सूंघही कुकुर, बेकार हे यार, एला काला खाना। कइसे? कुकुर नी खाय तेला मनसे पीथे गा, काय करबे अब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाना हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लगे भगवान नारायण के। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोला की जय। आसन डोले लगे डगमग डगमग। लक्ष्मी कथे, "काबर डोलाथस प्रभु?" "अरे मैं नी डोलावों त कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन अइसे, अइसे, अइसे कइसे?" कइसे? शंकर जी भुरची दक्षिणा पार्वती ल दान में दे, अई, यहू बड़ विचित्र दानी दई। अपन के घरवाली, अरे ओकर कर नी लागे, वो जेला मांगे तब तो ओला वो घरदानी कथे। रावण महल ला मांगिस, महल ला दे दिस, पार्वती मांगिस ते पार्वती ल दान में दे दिस। दा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोला याद करत हे वो, जा ना प्रभु, दया कर दे, कथे मोला जाए के जरूरत नहीं हे। मोर मन ला भेजहूं, त तोर मन कोन हे? कथे नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला कहे लगे, "ए नारद।" कथे, "काय प्रभु?" "रावण ह पार्वती मैया ल भुरची दक्षिणा मांग के लेगत हे। हाँ, रावण के चुंगल से पार्वती माता ल छोड़ा दे, अतकी दया कर दे।" "वाह प्रभु, तोर काम करे बर मैं साधु बने।" ये दे। नारद बैकुंठ ले निकले लगे, कहाँ? रावण लंका जात हे, तेकर आघू डहर ले नारद आत रहा। तग, अइनी, तिल जात हे पूजा पाठ करके बिहनिया के बेरा, अइनी, ओती ले नारद जी आत रहा बिहनिया के बेरा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ओती नारद जी आत हे, बीना बजात करताल धरे हे, हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। अब नारद मुनि आत रहे ते रावण देख डारिस, प्रणाम करे लगे, प्रणाम देव ऋषि। 20 भुजा 10 शीश का रावण, प्रणाम करे लगे, प्रणाम देव ऋषि। कथे, कहो रावण, कहाँ से आत हा? कहे लगे, कैलाश ले आत हों महाराज। त ये का हे जी? वाह, एकरे तो उद्घाटन रिहिस गा। अब ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दिस, अब भुरची दक्षिणा पार्वती ल दे दिस किहिस गा। नारद कथे, पगला गतार के, कोनो अपन के घरवाली कोनो दान में दी, वाह, देगा। अइसे कहि दिस, ये नारद अउ रावण के बात ला पार्वती सुने लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, बस, ये नारदे मोला बचा सकथे दई। नारद, एकर बात रद नी होय। मृषा न होई देव ऋषि भाषा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बस इच उपाय बनही कोनो बचाए बर। कहे लग गे, वो असली पार्वती नी होय रावण, वो ह नकली पार्वती होही कहि दिस गा। रावण के 10 ठन मुड़ी रहथे, चक्कर खा गे। हौ, छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे, ते नारद के एक ठन गोठ में फेल हो गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ह नकली पार्वती होही, का अपन के घरवाली कोनो दान दे दिही? अतका भोला नहीं हे शंकर जी। वाह, देगा, गांठ ल हेर के देहे कथे, वो ह नकली पार्वती होही कहि दिस। रावण 2 मिनट बर चुप हो गे गा, सोचे लग गे। सोचिस अउ कथे, महाराज, कइसे असली अउ नकली पार्वती में का अंतर हे किहिस गा? नारद मने मन में हाँसत, हाँ, अब गेर में उतर गे रोगहा किहिस। अब कहाँ के नकली पार्वती हे? एके ठन तो पार्वती। कइसे? लेकिन नारद बचाना हे त ओला नकली पार्वती हे कहि, हे नी? असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण, अउ चिल्लाय गा। काबर? वो भीतरी में हे ते सुनही तब बाँचही कहि। पार्वती कान दे हे, अउ कान दे के सुनत हे, बस इच हरे मोर बाँचे के उपाय दई। ये नकली अउ असली में अंतर हे। हाँ, असली पार्वती होही ना रावण, त जे कमरा में बइठे होही ते कहर कहर महर महर महकत होही। कइसे? अभी दुर्गा जी बइठे ते कर आबे त अलग लागथे नी। आन दिन बस स्टैंड में आबे नी, त अलग लागही, अभी 9 दिन ले अलग लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ भाई, देवी देवता के दरबार के भाव प्रभावे अलग हे। कोई देवी देवता रही, अनजान आदमी चल देबे, ओकर के वातावरण में आभास हो जाथे। एकर कहीं देवी देवता हे का जी, अलग लागथे एकर प्रभाव। त देवी बइठे हे उहाँ, भवन ल त अपने बनवाय, अउ पार्वती बइठे ते बस्सात थोरे रही भाई, महकत रहय। महर महर महके वो दाई तोर अंगना, मैया तोर भुवना, महर महर महके वो। महर महर महके वो दाई तोर अंगना, मैया तोर भुवना, महर महर महके वो। महर महर महके वो दाई तोर अंगना, मैया तोर भुवना, महर महर महके वो। महर महर महके वो, मैया तोर अंगना, मैया तोर भुवना, महर महर महके वो। कहर कहर महर महर महकत रहय। हाँ, अउ नकली पार्वती होही त महाराज, नारद कथे नाक दे नी जाय, भक ले बस्साही कहिस। त ये नाक ल ओकरे बर बनाय हे भगवान, सूंघे बर। अउ इच कर बनाय हे त फभत। ये दे, कतक सुंदर बनाय हे। एक दिन ब्रह्मा बर घुसिया गे एक झन लइका, आघूच में बना दे हस नाक ल। तमाशा होथे ते, सर्दी दर्द ते इधर आथे ते। घुसिया, सही बात हे भाई, एक दिन देखेन हमन, पहिली पट्टी में लिखे वाला चले, लइका मन के गा, हमन पट्टी में लिखे हन, अब तो वह कलम पेन आगे। पहिली पट्टी में लिखन, त एक झन लइका मड़िया के लिखत रहय अइसे। पहिली होमवर्क अनार के आ लिख के, बाड़ा खड़ी लिख के मंगहू कही। हमन कीर्तन में गे रहन, अब मड़िया के लिखत रहय लइका, एक ही ठा अइसे लामे रहय वो, एक ही। अबक तबक वो पट्टी मड़इया रहय। जइसे ढोलक वाला कथे, "ए!" अइसे किहिस नी, सर्र के चघ गे। मैं केहेंव, "तोरो अब्बड़ चुंबक हे ददा।" एक हिट ले तीरथ एको कनी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर लिखत हे, फेर वो धीरे धीरे तागा, हे नी, फेर नी उतरत हे बेचारा। अब्बड़ चुम्बक रथे लइका मन के भाई, पानी असन बोहाथे दीदी, वो गए, वो पानी हो गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुसिया गे ब्रह्मा बर, आगूच में बना हस, सर्दी धरथे बोहाथे ते। ब्रह्मा कहे लगे, "बेटा, त कहीं खाथस तेल सूंघथस नी, मम्हाथे त गट ले लीलथे, बस्साथे तेल फेंकथस, इच करे त तो बनही रे, अइले घुचा दूहूं त बस्साही तहूं ल खा डारबे ते।" हाँ, अब इच करे त फभत हे, एमे फूली पहिरत हो, नकली पहिरत हो, कइसे? अब मान लो ये नाक ले हाथ कर घुचा देते त, चल माथा म लेग दे फभही, वो तो गरुड़ जी सही हो जाए। तागा, अब ये इच करे त फभत अइसने बना हे ता, अउ लिपिट करके भिंभोरा राख देती ता। हई, वो तो सोझ सरन बोहातिस, भोंगर्रा मन आतिन, क्या छेदा हे रे। ता अइसने बने हे त बाँचत हन हर चीज में। अउ फूली नथली सब पहिरत हन, अउ लिपिट रहतिस अउ भोंगरा ता, वो सोनार घबरा जातिस। दई मन जातिन त कइसे आहे दई कथे, फूली पहिरे हँव, ई का ठेंस दे ददा कथे। ठेंसे वाला चलतिस, छेदा बेदा थोरे चलतिस। कतक सुंदर बना हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ऐ नी। नाक दे नी जाय, बस्साही कि पार्वती समझ गे बा, ये महकत रही त मोला लंका लेग जाही दई। अतका दुर्गंध भर दिस उहाँ, रावण कथे अब रोके हों ते, देख लेथों महाराज, खोलिस कपाट ला, टें कहि कहि। लकड़ी वाला उसने बाजथे कपाट ह, टें कथे। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानते, वहाँ देवभोग डहर गे रहन कीर्तन में, जंगल राज। अउ रात के कीर्तन होय त बिहनिया चाहा पिए बर बलइन गा, "चल न महाराज, हमरो घर चाहा पी लूहू।" अब ले भाई चल। अब ये मन खुसर गे, मैं जात रहेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। आन महाराज कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे के। वो टीपा में लिख दे रहा है घर वाला, का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा है। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा रहा है। अब ये कहाँ पढ़े तो बहुत समझ नहीं आई, तो टीपा अपने बारे में लिखवा। ये काकर लइका हे, कोनो खोजत का? बइठ। हाँ, लुका बइठे रे, डोकरी दाई कर, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली खुसरे बर पेलेंव गा, पहिली पेलेंव त चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ देंव भड़ांग, ये ददा रे। मैं उ दिन जानेंव, टीपा के तीन किसम के बात हे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव टें कथे। खोलिस कपाट ला गा, जइसे खोलिस हे, वो तो नाक में आगे दुर्गा, चल, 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 बसौना तोला लेके कइसे करूं? अइन लेगहूं तुहां मंदोदरी गारी दे डारही किहिस। चल, का करे? माता, हाँ, पार्वती हंस ले उतरिस अउ भतका डहर रेंग दिस गा। रावण नारद ल कथे, अच्छा करे प्रभु, मिल गे ते, भले बूची दक्षिणा ल ठगिस ते ठगिस, ये महल ल पाएंव किहिस, महल ल धर के रावण लंका चल दिस। ता, उही तो सोन के लंका हे, ओकर बबा घर ले पातिस। ये कथा पढ़ के एती तेती कर कुराक जमा दे। ता गा, उही दिन पार्वती श्राप दे दिस, अरे रावण, ते पुरोहित बने हे दूसरा के हित करे बर, हे नी? अब आज तोर मन में दरिद्री आ गे, जा मेरा श्राप हे, वो सोन के लंका में तोर शांति नहीं मिले तोला, तोर मन में दरिद्री च रही। अब एक दिन वो सोन के लंका ल मिही लेसहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप दे दिस वो। उही दिन ले कोई चीज में आशा रखबे ना, पुरोहित बने हे तो कोई, हाँ, दूसरा के हित करे बर, वो जतका मिल जाथे वो में संतुष्ट रह। अउ ज्यादा तमाशा करबे तब वो पार्वती के श्राप लागू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, एक झन बाम्हन रिहिस उसने गा, बाम्हन अउ बमनीन दुए झन रहय। अउ तिहार के दिन मांगे चल दिस वो पितर कर। अब पितर बर सब घर रांधथे बरा वरा, एक घर बरा रांधत रहा, भिक्षाम देहि मातरम, आव आव महाराज आव आव। देखिस ते बरा चुरत रहा, अई बरा रांधत हो दई, कथे हव बबा रांधत हन, खाहू बबा? अब देते खाते न दे, तब बरा ल काला खाहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ले जाव किहिस वो। अब पीठी चला दे दिस गा आधा ला, बाम्हन अउ बमनी दोनों झन रांध के खा डार। वो पीठी ल धर के घर आगे, अब महाराजिन ल कथे, "ए ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बना।" "अई काकर घर?" "तोला का करना हे, गांव भर ल जानबे, रांधे से मतलब।" बाम्हन नहाय ल चल दिस, बमनीन कथे, "अब दुए झन तो हन दई, अब काला नान नान बनहूं," कहिके वो रोंठ रोंठ बरा बना दिस, साहब बड़ बड़। हथौरी चाकर असन। कइसे? पांच ठन बरा बनाइस गा। अब बाम्हन नहा के आइस तहन ओला दिस भात, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हे?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे ना वो।" "नी देन दई, जे खाय आत ते खाय पांच का। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खान।" अइसे किहिस बाम्हन घुसिया गे, "उसने नी खांव।" "झन खा दई, दू दू ठन तो दे हन।" घुसिया के बाम्हन सूत गे। अब बाम्हन नी खाही त बमनी थोरे खाही। दू ठन बरा, हाँ, चूल्हा पाट में माढ़े हे, हाँ, तीन ठन अउ दू ठन ह थारी माढ़े। बाम्हन सूत गे, बमनी सूत गे, मंझनिया नी खाइन, हाँ, ते नी खाइन, संझा घलोक नी खाइन, रिसे रिस में। अब दूधी जुवाले नी खाइन, नींद परही वो। ता छटपटइन 11 बजत ले भूख में, 12 बजे अइसे नींद पर गे, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन बाम्हन बमनी। 7 बज गे, 8 बज गे, बनिहान निकल गे। गांव मन देखिन, आन दिन तो महाराज मन जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे? "ये महाराज, अब उठो नी दई, 8 बज गे।" "ये महाराजिन।" चीट न पोट, जागत हे तभो नी बोले महाराजिन। "ये महाराजिन, उठ ना या।" चीट न पोट, मने मन में गारी दे महाराजिन, "तोरे कहे ले उठ जाहूं दुखही। गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो," कहे। चीट न पोट, न बाम्हन होके न बमनी, गांव सियान मन सकला गे। सियान मन सकलाइन ते मन कहे लगे, "का होगे?" "वहाँ एक जुवार के कपाट ह बंद हे बबा, चीट पोट नी करत हे।" सियान मन कथे, "जवनहा मन ल कपाट ल टोरो त रे।" अउ टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस भीतरी ले। "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए। अब एला टोर दिही त काला उठाऊं, टोर आन दे।" "नी उठाऊं," किहिस वो। मारिस धक्का त कपाट टूट गे। अउ टूटिस त महाराज ल जा खलइन गा। "ये महाराज, ये महाराज।" मने मन में गारी दे महाराज, "टोर तो डरे वो, काला उठहूं," कहि कपाट ल टोर डार रहा। चीट न पोट, चीट पोट नी करिन त गांव मन रोय लग गे। "बात नइ हे जी महाराज, बहुत हला डारे हंव बइहा मेहा," कहा। अउ वो जियत हे अजरहा। अउ ओला मरित घोषित कर दिन, चीट पोट नी करही त। "जाव महाराजिन ला देखाव।" जाके महाराजिन ला देखिस, "उठ न बहिनी, ये महाराजिन उठ न या, कन्हो डहर ले रखिया बरी मांग के लान ते हूं मोला दे बहिनी, उठ न या," कहि चीट न पोट। हाँ, गांव म रोना रहे शुरू होगे, नइ हे, हाँ। महाराजिन घलोक नइ हे बहिनी, सती होगे, सती कहाथे। हाँ, वो सती होय, अति करत हे। मरे के एक्टिंग करही ते सती का कथों। हाँ, चैली, हाँ, बंधा गे, कपड़ा ओढ़ा दारिन, हाँ, हंडिया म छेना गुंगवा दारिन, लई फोरवा दारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। छिद होगा महाराज ये कही। चार झन बाम्हन ला बोहिन, चार झन बम्हनिन ला, अउ लई छिते के शुरू होगे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे छितन दे नी उठन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ऐलान होथे, चिता लकड़ी निकाल दो, कही निकालन दे, नी उठन किहिस। ता बम्हनिन अउ बाम्हन ला लेगथे मसान गड्ढा गा, कोनो चिटपुट नी करे। ओती पुलिस वाला आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। घोड़ा म ही पुलिस वाला देखिस गा, क्या है, दो दो लाश है। अब महाराज, महाराजिन साहब, अब शमशान जाथन महाराज जी, कथे हाँ, चलो भाई हम भी चलते हैं किहिस गा। ये दे, अब पुलिस वाला घलोक चल दिस। अब खूंटा ल ठेर दिन, घोड़ा बर बागन ल बांध दिन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पच लकड़िया डारे बर आबोन," किहिन गा। त चार झन चिता रचथे, एक झन अइसे डारा डोलात रहय, अइसे मरथे तेकर का डारा डोलात, जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले। अउ मर गे तिहां डारा डोलात, मर तो गे हे, बइठन दे ना, काय होही। त अउ चार झन रहय ते मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव," किहिन। बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, ऊपर में अउ खोटला राखथे। अब्बड़, अउ लकड़ी ल बाम्हन के छाती मढ़ाइस। बाम्हन कथे, "भगवान इसने म आगी धरा दिही," किहिस। अउ लकड़ी ल भड़ांग ले फेंकिस, अउ उठ के बइठ गे, अउ कहे लग गे महाराजिन ला, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। वो सुते रहय ते उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनी जाग गे। बम्हनी जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ल, रचइया मन भागही, बइठइया मन रही। ददा भगई भागिन, अब पुलिस वाला होय ल का होही, वहू ल डर हे गा। सब झन भागिन ते पुलिस वाला घलोक चघ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खूंटा ल हेरन नी पइस ओ, मारिस कोर्रा नी, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। अब बागन में टूटहा खूंटा ओरमे हे, जब घोड़ा भागे त टूटहा खूंटा पुलिस वाला ल उदक के भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहेंव मैं ह," कहा। वो का परे तेला वो का जाने बिचारा, वो थाना के जात ले मार खात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती घरो घर कपाट लग गे, जेमन चिता रचत रहय तेमन गोड़ा तरी म खुसरे रहय। अरे आ न रे, कथे, "नी आन वो, हमला चिन डारे हे," किहिस ओ। बम्हनी जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहत हे, बाम्हन ह दू झन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मन मसान गड्ढा झगरा होत आथे गा। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, छेव घर में रहय ते कपाट के सेंध बल देखत रहय। कपाट के पोंडा बल्ले उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दो," कहा, "हमरे घर पांच झन हन," किहिस ओ। डर ह का नी करथे। त बीच गली में त चिल्लाय लगे, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" सियनहा मन अइन काय, कथे, "बरा के झगरा हे, अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुम्हर बरा के सेती दूसरा मर जाय रतिस, जाव तुम्हर बरा ल खा डारव।" जाके बरा ल देखथे, तुंहर लार ओरमाथे बरा म। न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। तो लालच बुरी बला हे भाई, लालच नी करना हे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नव दुर्गा उत्सव समिति, बस स्टैंड कलंगपुर, कोषाध्यक्ष नारायण चंदन, गुलशन जैन और इंद्रभूषण साहू, विमल जैन की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दुर्गा मैया की जय। जय। पार्वती, हाँ, जंगल में उतर के रावण महल ल धर के लंका चल दिस अउ नारद खड़े होइस पार्वती कर त रोए लग गे। नारद, मैं भोलेनाथ बिना नहीं रह सकंव। अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। परव शंभु के तो रहव कुमारी रामा सिया रामा। परव शंभु के तो रहव कुमारी रामा सिया रामा। परव शंभु के तो रहव कुमारी रामा सिया रामा। परव शंभु के तो रहव कुमारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अब बरहूँ शंभु नहीं तो रहवां कुमारी। शिव जी ल पाए बर 88,000 वर्ष ल तपस्या करे पार्वती। काला खा के? बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पान ल खा के उपासना अभी उसने होथे। मैं तो हर साल नवरात्रि रथों, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटा ल चघा देथे। उपास कोन ला रहे के? जेमन मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, ते 9 दिन ले झन खाए, को कनी वजन कम हो जाही। त जेमन लिड़िंग लाड़ंग हे, ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन उपास न। वो माता के मन शांत रही गा। ता उपास काला कथे? लांघन ला। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। अभी सबो झन भोजन पा के आए हन, कइसे? अरे भगवान के दरबार में बइठे हन, माता जी कृपा हे, अउ कथा श्रवण करत हन, त हृदय में भगवान के वास हे, ओकर समीप में बइठे हन, वही तो उपवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ला नी कहा उपास, मैं नी कहत हंव उपास मत रहव कहिके, रहे के, लेकिन बने आदमी रहव। हाँ, जे सहे सके, जेमा लिड़िंग लाड़ंग करत हे, 9 दिन ले उसने होही, ले देखना कही, अउ दसरहा के दिन बाटा ल चघाही, अउ घर के मन कही, "दुर्गा दई घलोक नी देखी दई।" वो देखत हे, ते ह नी देखत हस। तोला तो भाई 1 रुपया में चाउर देत हे, अउ का तोला का कल्लई होही ददा? है नी? सबके गोद में बालक हे, अउ लइका बिना खाए सूत जथे, त तुमन खाथो वो? हैं? कोन हव कथे ते? अउ तुहीच ल दरिद्री झपा हे का? अउ लइका बिना खाए सूत जही त महतारी खाही कइसे? ममतामयी माता हे, वो नी खाय, वो 10 घांव गोठियाही, हमर लइका नी खाय हे, अउ दार भात ल दे, हम लइका उठी तहन खवाबो। जब तक लइका ल नी खवाही ना, वो माता के मन शांत नी रहे। अउ कई झन मन भैंस मया करत हे। भैंस मया के, "ऐ सूत गे काय कर, सुतन दे जरहा लान, हमन बोजबोन," कही। वो भैंस मया के, हव, पर्रू जमने उद्दे भैंस, अउ भैंस ला ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए। पर्रू मरे सरे, वो निस्त्री माता हुई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ममतामयी माता बनो रे भाई, लइका ल खवाए बिना ते कइसे खाबे? त वो जगत के माता हे, अउ ओकर कर हमन आत्मा तड़फत रही, त ओकर मन शांत रही। सोच ना रे भाई, त गा। माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव बक्सा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कखा विघ्न बाधा हे। आ कथे त मोला डर लागथे, हिल का दई दई। ता, हव, कथा म अब डोकरी ढाकरी मन लमा सकथो भई, गोड़ हाथ पिराथे ते मन। बने हे ते मन ह। हमको क्या करना है, कैसे? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लगे नारद कर, "नारद, मैं शिव जी बर नहीं रह सकंव।" अइसे किहिस नहीं, त ते कार फिकर करत हस वो? चल, अब मैं मिलहूं, संत मिलाए काम करथे। आगू आगू नारद जी, पाछू पार्वती, कैलाश पर्वत वापस फेर चले जात। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम। खाता रे पोपट। ताली ल बजाओ। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए सुंदर शिव जी बइठे रहय, माला जाप करत हे, उही कर पहुंचे लग गे। हाँ, नारद जी, हर हर महादेव। शिव जी कथे, "आओ, आओ नारद, आओ, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो," कहात हे नी। पार्वती कथे, "उकर सूत जावो, जा," अइसे किहिस गा। शिव जी बड़ विचित्र देवता हे, कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो वरदान दे बर कोई कमी नहीं करे दादा। हव, एक झन उसने बाबा रहिस, बाबा, अउ 4 बजे रात के नहाय ल जाय, वो पहाट के कुकरा बासा, कुकरा बासे त पहिली उठ जाय आदमी। रामायण में घलोक बरनन हे, गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासा, गौतम हव, सुकुरदुम हो जात हो। अहिल्या को ओकर घर वाला, गौतम ऋषि उही गायत्री मंत्र के उद्गारक, गोदावरी ल त उही, गंगा ल उही नाने। तागा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ये मंत्र ला उद्गार करने वाला कोन हे? गौतम ऋषि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौतमी गंगा का आगमन करे हो। हाँ, वही गायत्री मंत्र के एक ठन अक्षर वो कुकुर पाय, कुकुर हे, वो एक ठन अक्षर में पूरा दुनिया ल तबाही कर देथे। कहीं आ, बू कथे नहीं, वो कहीं रही ते लहुट जाथे, "ए बाबा, ये गायत्री मंत्र पढ़त हे यार।" अब हमन काबा काबा मंत्र जानत हन ते ठिकाना नहीं परे। वो कुकुर एक ठन ल जानथे, बू किहिस नहीं, अउ कहीं आत रही ते भाग गे, "ए बाबा रे, बड़े मंत्र वाला हे," कही। बीज मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई, त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासा। हव, कुकरा बासे त पहिली नहाय ल जाय। अब तो कुकरा च नहीं, काबर? वो मन पिया मन सिरा देथे सब कुकरा ल। वो कहाँ के बासी हुआ? एक झन बाबा रहय ते 4 बजे रात के उठे अउ शिव, हव, लिंग रहय तरिया पार में, तेकर पूजा करे गा। हाँ, बेल पान चढ़ाय, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हर हर महादेव ओम नमः शिवाय कहाय, बेल पान चढ़ाय, दिया बत्ती करे अउ वापस आय। जइसे कराय वापसी होय, ओतकी जुवार रउत छोकरा गरवा ढीले गा। रउत छोकरा, उही तरिया पार बर ले जाय त रउत छोकरा देख डारिस, कथे, "बाबा पगला गे।" लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौन ल इहाँ पथरा म चढ़ात कहिके, ये दू तीन टेम पा दे दिस ददा शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रउत राउत छोकरा हा, वो तेंदू सार के लौठी धर रहा तेमे, दू तीन टेम पर दे दिस। अइसे शंकर जी हा महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। ये दू तीन टेम पर दिस ओकरे कर परगट हो गे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 डमरू त्रिशूल धर के, गला म सांप हे बड़े जान। इति देखना हो, सांप निकले। अंतेल देखथस बड़े जान सांप। डमरू त्रिशूल धर के प्रगट होइस, राउत छोकरा घबरा गे गा। ते कोन अस गो किहिस, अरे मैं ही तो अवघड़ दानी हूँ, तोर मार के मारे सिहरत हूँ किहिस। अरे दुनिया चढ़ाथे फूल चावल, तोर का जाथे भैया, बिहनिया ठठाथस। कइसे? का वरदान मांगबे त मांग ले, फेर इसने बिहनिया झन मारे कर। राउत छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे, हव। मांग, मांग, का वरदान मांगबे ते? राउत छोकरा कथे, एक वरदान दे। कइसे? जेला मैं मर जाय कहांव नहीं ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राउत छोकरा वरदान मांगत हे का? जेला मैं मर जाय कहांव ना महाराज, ते मरी जाय कहिके। काबर? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान मांगही का? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। जेला मैं मर जाय कहांव ना महाराज, ते मरी जाय किहिस। शिव जी कथे तथास्तु, जा। हाँ, शिव जी अंतर ध्यान हो गे, ये राउत छोकरा गरवा नी ढीलिस। भगवान के चरित्र हे जी, वापस आ गे अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। अब वो दारी थोरे सेफ्टी बने रहिस हो। दुखी चल दिस, भतका दहा जाके बइठे, अउ बहिर बइठे रहा, ततकी जुवार हिरन निकल गे, चीतर, बड़े जान। हिरन ला देखिस तब तेकर मन लालच जम गे, अरे, ये हिरन मरी जाय कि। बड़े जान बछवा बरोबर हिरन हे, पट ले गिर गे ददा। हिरन पट ले गिर गे, पट ले गिरिस हे तहान उठिस अउ घर लेगहूं कहिके हिरन के गोड़ ला धर के तीरत रहा। वो तो बछवा बरोबर हिरन हे, एके झन तीरे ल सकथे। पसीना पसीना हो गे, घुसिया गे राउत छोकरा, अरे, तीरे बर एको झन नी आत। अउ लेगहूं तहन मैं पीला खाही एला। अइसने घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सहिन सलंग गे। वो तो वरदान पाय रहे का, जेला मैं मर जाय कहांव, ते मरी जाय। अउ का कहाथे, तीरे बर एको झन नी आत। इसने घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो असड़ गे ददा। घर भर के मन। अब तीरत तीरत नानथे पसीना पसीना, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा जरहा। अपने मइला ल अपने खूंद डारिस। हाँ, वो घुसिया गे, कोन रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय कि बाँचही अपन ह। अपने मर गे ददा, त शंकर जी वरदान दिस ते कहीं काम आइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूसरा के घलोक विनाश करिस, अउ अपनो विनाश करिस। तो देखो, मंदिर देवाला जाथो, पूजा पाठ करे ल जाथो, देवी देवता के दरबार जाथो, त मन ल शांत रखो। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। मन ह तोर चंचल हे ना, त मत जा पूजा करे बर। मन में क्रोध हे त मत जा। कई झन उहाँ पूजा करे ल जाथे, तिहाँ झगरा होत रथे। घुचस नहीं। दिन भर ते हमन खड़े रहबो, तब उसने करे बर गे हे, त कार गे हे ददा। मन में क्रोध आगे मतलब तोल भक्ति नहीं मिलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? उहाँ जात हो केवल भगवान से काम रखव अउ दूसरा से काम मत रख। कई झन माता मन तो अइसने फंक्शन होही, कथा भागवत होही, हाँ, दुर्गा दर्शन करे ल जाही, शादी बर बिहाव म जाही त दूसरा के लुगरा ल देखत रथे, लुगरा ल। अई कतका के तो लुगरा बने लुद लुद ले हे। ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहिन संदूक। उहाँ दूसरा गो, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? त ध्यान ला मन में लगा, है नी, भगवान में लगाना है भाई, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। रोशन ठाकुर, प्रीति ठाकुर के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो मन ला साफ राखव, तब भगवान के भक्ति प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती डंडा सरन सुत गे, शिव जी कहा, खुश रहो, आनंद रहो, मनोकामना पूर्ण हो। आँखी ला तो उघार, मुंदेच रथस कि। बट ले आँखी ला उघार के देखथे तरी म पार्वती। पार्वती ल कथे, "ते कइसे आ गे?" वो कइसनो आय, दे दे रहे, वो देवइया छनी राखी त कहाँ जाही बिचारी, फेर आ गे। अब ते कहे, "महाराज, तोर मनोकामना पूर्ण हो," कहिके पार्वती के इच्छा हे तोर संग जीवन बिताय। पार्वती चरण ल पकड़ लिस, भोलेनाथ, आज ले हम घर कुरिया कहिके नी कहन दई, ते जिहाँ राखबे तिहाँ रहूँ, मैं बर के खाल्हे म जीवन बिता दूँ। आज ले मैं एदे खोली बना दे कहिके नी कहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, मैं तोला पहिली बताय रहेंव, त ये दुनिया के चकल्लस में फंसबे ना, त सजा मिल जाथे। त दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, काले हरि के गुणगान। संगवारी रे, काले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, काले हरि के गुणगान। संगवारी रे, काले हरि के गुणगान। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, काले हरि के गुणगान। संगवारी रे, काले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पार्वती मैया शिव जी के शरण में आगे। 10 साल बाद जागे रहा शिव जी, है नी, शादी करके लाने हे तब ले हाथ के पानी नहीं पिए, कइसे करे? तो शिव जी के सेवा करे लग गे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र में जुड़ गे। हाँ, मध्य दिवस 12 बजे के बात हे, गर्भ गुफा में आराम करत हे, शिव जी के सेवा करत रहे पार्वती। उही समय में जम्मो देवता सकला गे। देवता मन कथे, "हमन दार चाउर करके बर बिहाव करेन यार शिव जी के, अब इहाँ लइका के पता न कहीं पता, ओकरे लइका आही त तारकासुर ल मारही, है नी? कतक दिन ले भटकत रहबो। त एक काम करो, चलो शिव जी ल बोलबो।" "नी जा, एक झन ल भेजे रहेन भइया, वो चंचल ले लेसा गे ते काम देवता ह। हाँ, त एक काम करो, ब्रह्म ऋषि मन ल भेजो कि।" त सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले ओमन हा 55 साल लइका के बरोबर हे साधु मन। ये दुनिया परलय होथे त साधु मन बाँचथे, ब्रह्म ऋषि मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी केदारनाथ, बद्रीनाथ में उनकर निवास रथे। कइसे? हाँ, 6 महीना मइनसे मन पूजा करथन अउ 6 महीना वो ब्रह्म ऋषि मन पूजा करथन। केदारनाथ, बद्रीनाथ बंद हो जाथे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, वो ब्रह्म ऋषि मन ल कहे लग गे, "प्रभु, तुही मन जाके शिव जी ल कहि देतेव, ओकरे लइका आही, तारकासुर ल मारही, दुख के हरण करही।" अब ठीक हे रे भाई, वही काम करे बर तो साधु बने। धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लगे साधु मन कहाँ? शंकर जी दरबार चले जात। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे, तोला का होगे। ले नड्डल सिरा, घूम जमात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे साधु मन, अब जाके शिव जी कक्ष में आराम करत तिहां प्रवेश कर दीन गा। ओमन ला का मतलब हे गिरस्ती का चीज हे? भाई, गिरस्ती जीवन में प्रवेश करे हा, बहू बेटा आराम करत तिहां थोरे चल देबे बिना पूछे, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ला का हे दादा, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती शरमा के शिव जी के सेवा करत रहा हे। साधु मन जलोक शरमा के निकल गे, पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया बहिर तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही कहिस। शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवात हे?" दिगंबर, बघवा खर्री नहीं हे दादा शिव जी के। आँखी ललिया के डमरू त्रिशूल धर के निकल गे शिव जी। अउ निकलिस ना, त देवता मन कथे, "बस नहीं बाँचा, ये तो भुर्री बारही।" एकर आँखी ललिया हे दादा। साधु मन प्रणाम करिन, "हर हर महादेव, खुश रहो।" देवता मन ल कथे, "कइसे? ए मन तो साधु ए, तुमन तो गिरस्ती हो। अब काकर घर में कब जाने होश हवास नहीं हे।" देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा? इहाँ मार के मारे हमर होश गायब हो गे हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार के मारे हमर होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो? कथे, "हमन दार चौंर करके तोर बर बिहाव करेन महाराज। अउ लइका के पता कहीं पता घुसिया गे शिव जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? अब तोरे लइका मारही किही तब आए हन महाराज।" तब तो कहे लगे शिव जी, दिमाग गरम रहा हे शिव जी के। हाँ, अभी दे देंव का लइका, बोल, अभी देंव। देवता मन कथे पाछू में रहते मन, लइका बर तो 10 महीने लागथे काजी। अभी देंव कथे। त एक झन अउ देवता रहय ते कथे, "त 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे। 10 महीने ले अउ मार खाबे, देन देन भइया, देवइया देथे तोर का जाथे," किहिस गा। त एक झन आघू म रहय ते कथे, "ले दे दे महाराज," किहिस। शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उरई बूटा म गिरा दिस, अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे दादा? एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक दुलारा, दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका आँखी मूंदो, मैं लइका बना, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ए लइका ए, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए दे, ए दे, ए लइका के हाथ ए, ए लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार लइका, गोरा नारा लइका, ए दे, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, ए लइका के मुड़ी, लइका। त लइका पैदा थे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी, जे हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार। हाँ, ये खाई हे जोरदार। रसगुल्ला ह, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलात रथे। वो खाही तो ह, अब वो चांटी ते काला पाबे। ता, अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला म कथा होइस, अउ कथा होइस त घूमत रहन। त एक झन मिठाई वाला कथे, "आन महाराज, एको ठन मीठा खा लेबे।" अब ले भाई, कहिके बइठे हन, काला देंव कथे, बलाय त रसगुल्ला ल दे जी। अउ रसगुल्ला ल खात हन, खात रहा त मैं पोरसइया ल पूछेंव, वेटर ल, एक कन आवाज ल बढ़ा न कर, अइसे करबे त नइ सुना। पोरसइया ल पूछेंव मैं, हाँ, कस भइया, कथंव, काय महाराज, हमन तो एक दिन आन ते रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर पोरसत हस, छियत हस, कइसे? एला देखत हस त लालच लागथे नहीं, लागथे त खाथस, काला खाबे गा? वो तो मालिक ह बइठे रथे किहिस। होटल वाला बइठे रथे, अरे त दिन भर थोरे बइठे रहत हे, वाह, कन्हो डहर जाथे महाराज, तो रसगुल्ला ल गने रथे किहिस। जे ठन रसगुल्ला बेचथन ना, ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव, भले गने रहत होही गा, अउ एकदम लालच जम जात होही, त कइसे करत होबे? त मोर कान तीर में बताइस, कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हंव। कइसे? एकदम लालच जम जाथे। खाय बर तो नइ सकन, काबर वो गनाय रथे। त कइसे करथन? एकदम लालच जम जाथे, खाय बर नइ सकन, त कइसे? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथंव, चासनी झलक देथंव किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव दादा। ए रसगुल्ला कतक जुवान, एला अभी बनाय हन बाबा। अइसे कि उही दिन ले मैं होटल में जाथंव ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथंव। अब एको ठन चेपटा रथे ना, मैं समझ जाथंव, बस एकर काम बूता हो गे कहिके। अउ दूसरे के चुचरे ल थोरे खाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ऐ नी, हाव, उहाँ जाथो नहीं, देखे कर उसने। का ठिकाना हे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मड़ई मेला जाबे त कई ठन चीज, अउ उहाँ निकले त एक झन टूरा गोदना गोदवाय रहा अउ रोवत रहा। मैं कथों, पीरा नइ सहत ते काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों महाराज, वो गोदना गोदवाय रहा लइका। ता गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। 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 अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मान बुधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गोदना गोदाय रहा, मैं केहेंव पीरा ल नइ सहत ते काबर गोदवाय? पीरा बर थोरे रोवत हों महाराज, त कइसे? ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा किहिस। त काकर नाव लिखवाय हस जी? कथे मोर पत्नी के नाव। का नाव हे? मोर पत्नी के नाव कामनी हे। अब ये का लिख दे? कमिनी लिख दे हे किहिस। अब देखा मोर नाव ल कही तहन हमर रात दिन झगरा होबो। एकरे सेती मैं रोवत हंव किहिस। त देखा हो, त जाथो त उसने उसने चीज ल ध्यान दे। अंते लिखा गे तो सब मड़ई बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पार्वती मैया के मन में क्रोध हे, ओती, है नी, शंकर जी लइका बना दिस गा। हाँ, अउ लइका बनाइस अउ कथे, "जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे हे ते मारही यार। हमन अमृत पियन ते भका भक देखते।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होय रे, जा रे, 16 साल के हो जा कि।" वो लइका 16 साल के बाढ़ गे दादा, तब ले विश्वास नहीं। ए ह सोक सोघा कन दिखत हे। हमन हवा अमृत पियन तेला कुदा कुदा के पीटत हे ते। शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होय, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाय कि।" वो लइका के छे ठन मुड़ी हो गे, ओकरे बरोबर शरीर। देवता मन कथे, "अब पटक दिही तइसे लागथे भइया।" है नी? शिव जी ल कथे, "प्रभु, तेकर नाव का नाव रही?" केहे लग गे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सडानन होही। एकर नाम सडानन होही। एकर नाम सडानन होही। एकर नाम सडानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानन होही। एकर नाम सदानन होही। षडानन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। देवता मन कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन। हाँ, देवता मन सेनापति बना दिन, तिलक सार दिन। मजूर में बइठिस अउ तारकासुर ला मारे बर जम्मो देवता सन वहाँ देवलोक जात हे गा। अजी बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।